नतिया पटनावा। लेकिन एक बात है हम बोलना चाहेंगे चंदन भैया के लिए। देखिए कोई कलाकार का पहचान अपना होता है, इनका एक अपना अलग पहचान है और इनको किसी से कोई दुश्मनी कोई उस तरह का होता भी नहीं है। सिग्नेचर स्टाइल है। हाँ बिल्कुल अपना अलग एक बना के रखें आप। एक हिमगंगे वाला भी सुनाइएगा, पूरा आपका वायरल है। एक बार जोरदार ताली इनके लिए बजा दीजिए आप लोग। आइए चंदन भाई। हेलो हेलो चली हमनी के तो ज्यादा समय ना लिया का भैया सब का हाल बा? ठीक बानी लोगी नो है ना? सब भैया सब हकार के बोली जा ठीक बानी ना? क्या बात है। चलिए आई सबसे पहले हम गायक चंदन चंचल, जिला गोपालगंज, बिहार। आई हमार गांव बा। आज गांव में हमेशा गावे के सौभाग्य मिलेला, बड़ा अच्छा लगता आप सबके बीच गावतनी। सभी कोई हमार गार्जियन बा, ओहू मंच पर बा, सभी कोई के हम प्रणाम करतनी, रोज सभी के प्रणाम करतनी। साथे साथे हमारे मंच पर उपस्थित हमारे एक्ट्रेस जो भी आई है, हमारे माही मनीषा जी हैं, सौम्या जी आई हैं ढोड़ी चटना, उनको बुलाया गया है। यह के रहनी वही में बाकी तो न्यूज आई रहा हमला घर है। हेलो काहे छूटता जी? हेलो हमारे सौम्या पांडे जी आई हैं, शिवानी जी आई बनी, रितिका जी आई बनी, साथे साथे म्यूजिक टीम और मंच पर उपस्थित सभी गार्जियन के हम यही से गोड़ छू के गोड़ लगता है। चांद के ताली बजा के आशीर्वाद दे दिए जाए। बहुत बहुत धन्यवाद। चलिए आप सब काफी प्यार देता ने भी गाना इन भाई गौरी ना कैसे स्टार्ट कर जाओ का भैया सब। आज की पहले खाला बाद में नहाला, अरे की नहर के बूझे गंगे सखी, अरे की रहन से बानी तोगे सखी, की डाले ढोड़ी में तेल ही मगोगे सखी, ठंडा ठंडा कूल कूल। वो में हम हैं बोले बानी भैया सब काफी हो गाना के प्यार मिल रहा है। तो ज्यादा समय ना लेहल जाइए घरी आप सबके बीच अभी गाना फिर बाज रहा है। औरतिया अपना पति से कहतिया उजा तारे मार्केट तक कैसे कहतिया? ए जाने जाता नि हम मार्केटिंग करे, कि जानी बुझी कि दोसरा से सेटिंग करे। तो कहतारी अरे कि अब ना लगा दी राजा, अब ना लगा दी ढोढ़िया में काजरवा हो, कि नहीं लगी नजरवा हो। एकरा पहले गौरी तक आई रहा का करी, ढोड़िए पसंद बा तो हमरो मजबूरी बगावल। ढोड़िया के बजट बढ़ गइल बा, ऊपर 3 लाख लोग देता। आ जहाँ जे हम गा देता नहीं बढ़िया, अभी कल्पना दीदी को मैंने गवाया था। अभी गाना आई रहा कितना बढ़िया साफ सुथरा गाना रहा। गाना के बोल रहा हमार हीरो रे बलमुआ रहा 98 में बा, एक बार सर्च करके देखब जा। हमार वहाँ बोल रहा कैसे कि ससुरा से आइलू, अरे की भाग से भेटैलू, असर समाचार जानू, अरे की कुछ न बतैलू, अरे की जवन देहनी निशानी कहवा बा। तक वहाँ कल्पना पटवारी दीदी गाई थी कि हमारा कानवा के बाली हमारा कनवे में बा, कि हमारा कानवा के बाली हमारा कनवे में बा। तो हमारा हीरो रे बलमुआ मोहम्मदपुर थनवे में बा, हमारा हीरो रे बलमुआ। जाके देखें भी 6 लाख बा, मजबूरी बा वही से हिमगंगे गा दिया का हो। तब आई जा सभे कोई आई माई जी रोज आई सभे अपने आ जा सभे के बाद एक साथ सामान हमनी के कल जरूरी बा। आई हमारा गांव जवार हो भैया सभे
आई शिवानी जी रउए सब आ जाए सभे कोई हमारा ला बराबर बा और बहुत ही मेरे प्रेमी भाई शिवेश मिश्रा भैया जो मेरे को दिल से मानते हैं मैं भी उनको मानता हूँ दिल से धन्यवाद दो भाई के प्यार जब दिए थैंक यू सो मच सभी कलाकार के भी कहता हूँ रखनी हो बाकी तो यहाँ माही मनीषा जी के हमने के वायरल भइल कि नीचे दबा जाइबो ऊपर से आवना कि छोट बाटे दे तू त लागेल बाबाना वीडियो 11 मिलियन चल गए कि नीचे दबा जाइबो कि नीचे अब खोलिएगा तो खोलिए दिया का हो खोल गए तो खोल दिया का हो कि नीचे दबा जाइबो ऊपर से आवना काफी प्यार होगा ना धन्यवाद आप लोग भी हमारे गांव में आइए आप सबको मेरा मान सम्मान सबको पूजा जी भी हम सुम्य पांडे जी है कुआं कोइले रहनी हो हां इहे रहनी हिम गंगे तेल का दुना ठंडा करतनी बदोधन चाम के तन सुम्य जी खाली ताली बजा दे जा हमार फर्स्ट गाना ढोली चटना वाला इहे रहनी अरे की पतिया नतिया पटना बा सबे कोई फ्लैश लाइट जराई भैया सब समय जी हमनी के गांव में अपनी के जवान में रोज सबके एंटरटेन करेल बनी सबे कलाकार माही मनीषा जी हमारे शिवानी जी सबको इहे रहनी हो कि सैया के जोगावल ई धनवा धुआ कइले बा अरे की खोदी ढोढ़ी के देवारा कुआं कइले बा इहे के दिल से बार बार तन गिरो हमारा गांव जवान बनी सभी कलाकार का दिल से धन्यवाद भैया सबको भी आ कैसे रहे कुआं वाला आई सबे कहे बा कैसे अरे की सैया के जोगावल ई धनवा धुआ कइले बा सोम्या जी थोड़ा थोड़ा उहे वैरायटी के रही सबे कोई के हमने सब कलाकार बन सका जी सबे हमने के आइल बानी भैया सब सबके एंटरटेन कराओ को हमने के काम आ कहत बा कैसे अरे की सैया के अरे की जोगावल ई धनवा धुआ कइले बा तन ताली बजा के सब कोई के कहो भैया सब कोई बजाई लव यू अरे कि सैया के जोगावल ई धनवा धुआ कइले बा सैया के जोगावल ई धनवा धुआ कइले बा त खोदी ढोढ़ी के देवर कुआं कइले बा त खोदी ढोढ़ी के देवर कुआं कइले बा सैया के जोगावल धनवा धुआ कइले बा सैया के जोगावल धनवा धुआ कइले बा त खोदी ढोढ़ी के देवा कुआं कइले बा त खोदी ढोढ़ी के देवारा कुआं कइले बा क्या बात है लव यू भाई सब कोई ताली बजा के चाहे क्या हो भाई हेलो से लव यू कहता कैसे ई बनौले बा खेला बना माई रे माई ई बनौले बा खेला बना माई रे माई पछतैया के गवाना माई रे माई सारा हलावा रखी के तो पूरा कइले बा सारा हलावा रखी के तो पूरा कइले बा त खोदी ढोढ़ी के देवा कुआं कइले बा त खोदी ढोढ़ी के देवा कुआं कइले बा सैया के जोगावल धनवा धुआ कइले बा सैया
तो खोदी खो ढूंढी के देवरा वहाँ कइल बा तो खोदी ढूंढी के देवरा वहाँ कइल बा क्या बात आवो क्या बात पछतनिया के गवाना माई रे माई ए हो कैसे पछतनिया के गवाना माई रे माई आजा ये प्रिंस कार्तिक मासिक बा अरे आजा ये प्रिंस कार्तिक मासिक बा कि देवराई ढोढ़ी के आशिक बा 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 कि देवराई ढोढ़ी के आशिक बा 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 अभी टाइम बा हाँ टाइम बा हाँ तो चलिए हिमगंगे तेल पर हमनी के माई